एक गिलास गन्ना रस दे भैया। हाँ दीदी, ए ले दीदी। मस्त मीठा हे भैया। धन्यवाद दीदी। वैसे कतेक के भैया? मात्र 20 रुपया। मार रंग न ढंग, 50 में सीठा हे, 20 रुपया के। धर तोर गिलास ला। अरे, एखर पैसा ला तो दे दे दीदी। जय राम कमलेश भैया। जय राम, जय राम। ये दे, ते बोलेस ना, एक झन होनहार लड़का चाहिए से काम करे बर। ये दे ना। ये कोन जोक्कड़ ला ले आता है? अरे, एखर नाम हे फर्जी, एखर काम ला देखबे ना तो दंग रह जाबे ते। अच्छा, 5 रुपया रेट ला बढ़ा दिए तो कस्टमर मन रुकत नहीं हे। अउ तैं एला लाए हे। अगर मैं तोर धंधा ल चला देंव ता? अगर तैं मोर दुकान के ना 20 रुपया के भाव में एक गिलास गन्ना रस बेच दिए ना, तो तोला काम में रख लूं। तो 20 की था, मैं 25 में बेचता हूँ। अरे फ्री, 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 एक में एक गिलास फ्री, आ जाओ, आ जाओ। अरे, ये टूरा का बोलथे? अरे तो चुप बैठ, तो देख आगे का हो। अरे रस्ते के माल सस्ते में, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। अरे एक में एक फ्री देथे, आ तो। कैसे दिए गिलास भाई? मात्र 25 रुपया। तभो ले तो फायदा हे। दे दे दो गिलास। हाँ। ले ले भैया। ला दे भैया फ्री वाला। अरे दिए तो होगा। अरे कहाँ दे हस गा? अरे ऊपर करा। एक आए। भका भक देवल। तमाशा करत हे। कैसे, अउ दे दो का? नहीं, रहने दे। एक नंबर के फर्जी आदमी होगा। अब तो नौकरी पक्का ना? चल भगा बे, तुहर बुद्धि में तो मोर धंधा चौपट हो जाए।